सत्तारूढ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी दुने आन्तरिक भागबण्डाया हुनिं मन्त्रीमण्डल पुनर्गठन प्रक्रिया मोहनी तकया निंतिं स्थगित जूगु दु। स्वंगू वाः न्ह्यःनिसें च्वनाच्वंगु सचिवालय बैठक सरकारया ज्या ठप्प व प्रभावकारी दयेकेगु निंतिं मन्त्रीमण्डल पुनर्गठनया निर्णय याःगु खः। मन्त्रीमण्डल पुनर्गठनया निंतिं प्रधानमन्त्री एवं पार्टी अध्यक्ष केपी शर्मा ओली व पार्टीया मेम्ह कार्यकारी नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दथुइ न्हिन्हि सहलह ब्याकाच्वंगु जूसां नं सहमति जुइ मफुगु खः। मन्त्रीमण्डल पुनर्गठनया विषयस निम्ह नायः दथुइ थथःगु हे अडान कायम जूगुलिं सहमति मजूगु खः। प्रधानमन्त्री ओली सरकार सञ्चालन यायेत थः अनुकूल व्यक्तियात मन्त्री दयेकेमाःगु अडानय् दु धाःसा मेम्ह नायः प्रचण्ड पार्टी निर्णय कथं मन्त्री दयेकेमाःगु अडानय् दु। पूर्व प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई प्रदेशया नां जाति व भाषाया पहिचानया आधारय् मतःगुलिं आक्रोश प्वंकादीगु दु। जाति भाषाया आधारय् प्रदेश नामकरण यात धाःसा देय् देश कुचा जुइ कथं भारत व अमेरिकाया दसि स्वयेत इनाप नं यानातःगु दु। डाक्टर भट्टराईं ट्विटरय् च्वयादीगु दु, झीगु प्रदेशया नां खुसि भूगोलया नामय् जक तयेमाःगु ला? विविध जाति भाषाया पहिचानया नामं छाय् तये मज्यू? थ्व गनया मार्क्सवाद व लोकतन्त्र व संघीयता? भट्टराई भारतय् तमिलनाडु, बंगाल, पञ्जाब आदि अधिकांश जाति व भाषाया नामय् राज्य जूसा देय् कुचा मजू, नेपालय् जक गथे यानाः देय् कुचा जुइ? विगतय् मगरात, तम्बुवान, ताम्सालिङ, नेवाः स्वायत्त प्रदेशया पक्षपातीत आः महेन्द्र पथय् लगे जूगु धासें भट्टराई माओवादी जनयुद्धय् राजपक्षपाखें स्याःम्ह उच्च नेता सुरेश वाग्ले लगायतलिसें शहीदपिन्त क्षमा फ्वनादीगु दु। संस्कृति, पर्यटन व नागरिक उड्डयन मन्त्री योगेश भट्टराईयात कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु दु। शुक्रबार बहनी ज्वरो वयेवं मन्त्री भट्टराई शनिबार स्वाब ब्यूगु खःसा थःगु रिपोर्ट पोजिटिभ वःगु मन्त्री भट्टराईं कनादीगु दु। वय्कलं थःगु सम्पर्कय् वःपिं सकसित सतर्क जुइत व समस्या खनेदत धाःसा परीक्षण यायेत इनाप यानादीगु दु। कोरोना भाइरस संक्रमित नेकपा संसदीय दलया सचेतक शान्ता चौधरीयात आइसियु दुने यंकूगु दु। प्यन्हुया दिं नं छुं सुधार मजुइ धुंकाः शान्ता चौधरीयात वंगु बहनीनिसें आइसियु दुने सिफ्ट याःगु चौधरीया सचिवालयं जानकारी ब्यूगु दु। चौधरीया वीर अस्पतालय् वासः जूगु खःसा चौधरी थ्वस्या न्ह्यः थःत सासः ल्हाये थाकुयाच्वंगुलिं फोन मयायेत सामाजिक सञ्जालपाखें सकलसित आग्रह यानादीगु खः। चौधरी थ्व हे असोजया 19 गते कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खःसा वय्कः कोरोनाया लक्षण खनेदुगु खः। शान्ता चौधरी स्तन क्यान्सरपाखें तकं पीडित जुयाच्वंम्ह खःसा व क्यान्सरया वासः भारतया न्हू दिल्ली याकूगु खः। क्यान्सर ल्वय् वासः यायेगु निंतिं सरकारं ब्यूगु दां बचय् जुइ धुंकाः चौधरी सरकारयात हे लित ब्यूगु खः। लिपांगु निपेघौ दुने स्वनिगलय् 2672 कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयया कथं येँ जक 2100 संक्रमित थप जूगु खःसा यलय् 369 व ख्वपय् 203 संक्रमण पुष्टि जूगु खः। थ्व नापं येँ 14,370 थ्यंगु दुसा यलय् 2231 व ख्वपय् 1287 थ्यंगु दु। थथे थप खुम्ह सीगु दुसा येँ 38 वर्षया, 48 वर्षया मिसा व 90 वर्षया मिजं, यलय् 43 वर्ष व 49 वर्षया मिजं व ख्वपय् 68 वर्षया मिसा सीगु दु। आःतकया दुने येँ 129, यल 37, ख्वपय् 26 कोरोना सी धुंकूगु दु। यलया गोदावरी नगरपालिका थौंनिसें छवाःया निंतिं बन्द जुइगु जूगु दु। नगरपालिकाया प्रमुख प्रशासकीय अधिकृत वीरेन्द्र देव भारतीं सूचं पिकयाः कोरोना संक्रमण अप्वया वयाच्वंगुलिं अत्यावश्यक बाहेकया सेवा बन्द जुइगु जानकारी ब्यूगु दु। गोदावरी नगरपालिका 282 संक्रमण जुइ धुंकाः उकी मध्ये 146 डिस्चार्ज जूगु खः। अथे हे 121 होम आइसोलेसनय्, खुम्ह अस्पतालय्, खुम्ह नगरपालिका बडिखेल आइसोलेसनय् च्वनाच्वंगु नगरपालिकां धाःगु दु। तनहुँया रेसिङ गाउँपालिका 1 झापुटारय् निर्माण जुयाच्वंगु तनहुँ जलविद्युत आयोजना विद्युत गृह निर्माणय् लिच्वःलाःगु दु। 140 मेगावाट क्षमताया आयोजना अन्तर्गत निक्वःगु प्याकेजया ठेक्का काःगु सिनो हाइड्रोका मजदुर आन्दोलित जुइ धुंकाः विद्युत गृह निर्माणय् अवरोध जूगु खः। कोरोना परीक्षणया निंतिं पीसीआर परीक्षण यायेमाःगु माग नाप मजदुर शुक्रबारनिसें आन्दोलन यानाच्वंगु खःसा तनहुँ जलविद्युत आयोजनाया प्रमुख अच्युत जानकारीजुं अन लिच्वःलाःगु दु। उगु आयोजनाय् छम्ह मजदुरयात कोरोना संक्रमण पुष्टि जुइ धुंकाः फुक्क मजदुरयात ग्याःचुइगु ब्वलंगु खः। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं कोरोना भाइरसपाखें संक्रमित जुयाः वासः याये धुंकाः न्हापांगु खुसी सार्वजनिक रूपं उपस्थित जुयाः सम्बोधन याःगु दु। कोरोना भाइरसपाखें संक्रमित जूम्ह ट्रम्प आः वासः याये हे झ्वलय् दु, तर वय्कः स्वन्हु अस्पताल च्वने धुंकाः अन हे व्हाइट हाउसय् डाक्टरया निगरानी दुगु व वय्कलं शनिबाः व्हाइट हाउसय् थःगु समर्थकतय्त सम्बोधन याःगु खः। व्हाइट हाउसय् जूगु उगु ज्याझ्वःयात आधिकारिक रूपं शान्तिपूर्ण प्रदर्शन जूगु धाःगु खःसा उगु ज्याझ्वलय् ट्रम्पया चुनावी र्‍याली थें जाःगु थीथी कथंया ज्या जूगु आलोचकतय्सं धाःगु दु। ट्रम्पं सम्बोधन याये झ्वलय् थः कोभिड-19 विरुद्धया वासः न्यय्ताक त्वःतूगु व थःम्हस्यां बांलाःगु महसुस याःगु धाःगु दु। व्हाइट हाउस बिहिबाः उखे ट्रम्पया स्वास्थ्य अवस्था छुं नं कथंया सार्वजनिक मजूनि। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा राजुयात सुभाय् ब्यूगुलिं थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।